বলি জানা মোটি সংসারে রসে হিটি কেউ অভিধানু কিয়ে থিলা বাচিটি স্বর্গাদপি গরিয়সি অতি পরম বিশ্বাসী সর্বসাহা দেবী সে দুর্লভ মূর্তিটি মমতারে সে কপটি মমতারে সে কপটি জন্মদাত্রী প্রসব বেদনা সহিটি করি পরিচয় প্রথম গুরুআশ্রয় ভাষা শিখায়ে খনে কহিলে খুশি পেটে গুরুটি চালে অবা কেবে পড়ি গলে কাম ছাড়ি ধাই আসি দিয়ে আউসি হই গলে যেতে বিবড় হই গলে যেতে বিবড় মা ঠারু পিলা কেবে হুয়ে না বড় পূর্ণমীর চাঁদ দর্শনে খেতে আনন্দ পক্ষরু দিয়ে নিগাড়ি অমৃত ধারা নিজে ন খাই খুয়ায়ে মঙ্গলম নাশুথায়ে পণত তলে ঘোড়াই দিয়ে সাহারা অঝট বুঝা কান্দনা অঝট বুঝা কান্দনা মা কোলে ছিলে পিলা কেবে ডরে না কল্পনা অতি সুন্দর মাতা ঠারু সুন্দর মা হাত খুয়া খাদ্য ভারি সুয়াদ সেবারে অতুলনীয়া বিপদরে স্মরণীয়া যদি পড়ি যায় কেবে দুঃখ আপদ মাগুছিয়া আশীর্বাদ ভিক মাগুছিয়া আশীর্বাদ ভিক তো পাদ ধূলি
মথা তিলক মাগুছি আশীর্বাদ ভিক মাগুছি আশীর্বাদ ভিক তো পাদ ধূলি শিশির মথা তিলক মাগুছি আশীর্বাদ ভিক মাগুছি আশীর্বাদ ভিক তো পাদ ধূলি শিশির মথা তিলক। नमस्कार आज्ञा मु स्वल्प बुद्धि संपन्न शिशिर कुमार बेहरा माँ गीतटी को लिखी भगवान का देह मो प्रति जी अच्छी से ही मुझे जदि आपण मानक पसंद लगे ताहले लाइक करेंगे सब्सक्राइब करेंगे शेयर भी करेंगे यदि पसंद न हुए ता भी कमेंट लिखे किंतु खराब शब्द व्यवहार करेंगे आपण मानक मोर एति अनुरोध। गोटे माँ ता संतान प्रति कौन कर्तव्य संतान माँ प्रति कि आवेग कि अनुराग ये गीत ही ता प्रकटित होती आपण मैंने देखिए उपलब्धि करेंगे अनुभव भी करेंगे ये जीवन जीवार कला जीवन जीवार गीतटी। दर्शक बंधु आमे आज गोटे माँ पाई गीतटे करूथिलु तो आम टोटाल टीम आपण माने देखिले जदि आपनकु आम गीत भल लागि थाए एवं आमर अभिनय भल लागि थाए आपण निश्चित लाइक कमेंट शेयर करेंगे आउ आमको उत्साहित करेंगे आमको आमे बापा माँ को पर कर देउचे आमे आम माँ आमको केते कष्ट जन्म दउची आमे सेटा को बुझी न पारिक आम बापा माँ को छाड़ी आम जाइए बाहर आम रोचे बापा माँ आम बहुत कष्ट बापा माँ रोचंती तेणु आम भाविबा केते कष्ट आम बापा माँ आमको बड़ करछंती आमे तार महत्व रखिबा एति कहूची नमस्कार। आपण मानक आम वीडियो केमती लागिला कमेंट रे कहिबे हमर छोटिया प्रयास थिला आपण मानक जति आम वीडियो भल लागिला तारे निहाती मतामत देले आमे आउरी नुवा नुवा वीडियो आपण मानक पई आनिबु। रहउची जय जगन्नाथ।